सर्वप्रथम जाऊन सन्न चेडवा नृत्य रूपिका वंदन करचे राधाकृष्ण नृत्य प्रस्तुत करताची। नायचंद भारचंद जल्ला धन्यवाद सक्कडांके। महाराष्ट्र संत आणि वारकरी संप्रदाय बग्गे अत्त परिचय करूयत्ता वैष्णवी कुडवा। मराठी अभंगाचे गोडी मधुरता आमका गौड सारस्वत ब्राह्मणांक पुढे दखुनु आकर्षणे विषयू हज्ज साहित्य अर्थू गूढार्थू मनाक वचना जलारी तंतु भितर आशिल्ल्या अनन्य भक्ती समर्पणा भाव शरणागती आमकां आजिकयत्या शिकून प्रेरण जावन आसा। दक्षिण भारताच्या जाती संप्रदायाच्या वायटपण महाराष्ट्रांतू वाडू सूर जातना संतान वारकरी संप्रदाय सूर केल्लो। हंतू जाती मत पंत पंगडाच्या भेद नातिला दवालवैरी भक्ती मात्र प्रामुख्यत जावन आशिल्ला। सामान्य जनाक मनावच्या मराठी भाषेंतू अभंग कीर्तन इत्यादी रचन करून भक्तीन मोणू देव पांडुरंगाक साक्षात केलेल जन या पुराई संत। संचित कर्म प्रारब्ध संसाराच्या बंधनांत आसूच्या या नरजन्मांतू आम्ही दिवस अनेकितले परीक्षा दिवका पडता। तंतू आम्ही विचलित जायनशी वाट चुक्कनशी हरिनामस्मरणे जीवनांतू आधार जावन आसा। घरांतू अनगत्य वस्तू हाण भरल्यारी अगत्य वस्ताक जाग पावना। तशीची देहांतू मनांतू नक्क जलेल विचार भर नशी दवाला नामस्मरण मात्र भरल्यारी या नरजन्मू उद्धार जाता म्हणटाची संत। जनजागृती जावका
सामान्य जनांगेला जीवन उद्धार जावका म्हूण ह्या संत सक्कड तांकां जाल्लेल्या आध्यात्मीक सत्याच्या अनुभव अशी भजन अभंग रुपारी सगळ्यांक वांटित आशिल्लींची. सुंदर सुदृढ आरोग्यवंत समाजाक ह्या पुरा संतान कसल्या केल्ल्या तांगेला संदेश कसला आत पळोवया, ऐकुया, मनावरया. ज्ञानदेव. श्री संत ज्ञानदेव ज्ञानांतू महाज्ञानी, योगीजनांतू योगाचार्यो, पवाड पुरुषो आणि भक्तिवैराग्याच्या आगरो. हांगेल जन्मू महाराष्ट्राच्या आपे गांवांतू 1270 इस्वींतू जाल्लेला. आनू विठ्ठलपंतू, अम्मा रुक्मिणीबाई. विठ्ठलपंतू व्हडलीक जतरी बैलेक सोणू काशी वचून संन्यास घेता. जाल्यारी तागेल गुरू राम शर्मा ताका संसार करूक वापस पेटयता. गांवांत तरी ब्राह्मण हाका बहिष्कार घालताची. ताका 4 चेडूं, निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आनी मुक्ताबाई. बापसून चल्ल्यांक मुंजी करूक ब्राह्मणाला नेमगितना तांणी विठ्ठलपंताक संन्यास दखून संसारा आयिल खातीर मरण दंडने शिक्षा दिताची. तशी विठ्ठलपंत आनी रुक्मिणीबाई न्हंयेन तुड्डून प्राणत्याग करताची. अनाथ जाल्लेल्या ह्या चेडूवांक ब्राह्मण सक्कड मस्त बाद दिताची. तशी ह्या 4 चेडू आल्मन लौकिकादकून आध्यात्मा वता. ज्ञानदेवाला अद्वैत सिद्धांत हांणी पंढरी वारकरी मुखांतर धर्माचे प्रचार केलो. हरिनामस्मरणे हरि संकीर्तन करचे निमित्त मनशाल सक्कड पाप दूर जावन उद्धार जाताची म्हणून तांणी जनांक धर्मोपदेश दिला. भक्ती मार्गाक वच्चाक संकीर्तने मस्त सुलभ उपाय आनी पांडुरंगाला नामस्मरणेचे सर्वश्रेष्ठ म्हणून जगांक तांणी दाखोवन दिला. नामस्मरणे करूक वेळू कालू जाती अनवाळ्या कसलय नाका. भक्तीरी श्रद्धेन प्रितीन देवालार आराधन केल्यारी देव आमकां उद्धार करता म्हणून उपदेश दिला. ज्ञानदेवान रड्डाल तोंडा दाखून वेद संगेश करून ब्राह्मणांगेला गर्वभंग केला. मृत जाल्लेला सच्चिदानंद बाबाक जिवंत केला. ज्ञानदेवान तांगेला 15 वर्स प्रायेरी ज्ञानेश्वरी आनी आत्मानुभवाच्या अमृतानुभव म्हळ्यार ग्रंथरचन केला. तांगेला अमृतवाणीन केलेल कीर्तन प्रवचन जनाल मनांतू धर्मजागृती जाल्ला. तांणी 21 वर्स प्रायेरी जिवंती समाधी घेतला. आतां ज्ञानदेवान रचन केलेला एक भजन प्रस्तुत करताची आमगेल शिबीर आरती. रूप पाहतालोचनी. रूप पाहतालोचनी झाले ओ साजणी. रूप पाहतालोचनी झाले ओ साजणी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. रूप पाहतालोचनी सुख झाले ओ साजणी. रूप पाहतालोचनी सुख झाले ओ साजणी. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठले आवडी. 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 रूप पाहतालोचनी सुख झाले ओ साजणी. रूप पाहतालोचनी सुख झाले ओ साजणी. सर्व सुखाचे आगर बाबरमय देवी कर. सर्व सुखाचे आगर बाबरमय देवी कर. सर्व सुखाचे आगर बाबरमय देवी कर. सर्व सुखा
संत नामदेव. नामदेव महाराष्ट्राच्या हिंगोरी जिल्ह्यांतू नारसीमळल्या गावांतू 1053 इस्वींतू जन्मलेंची. दामसेठ आणि गोणाबाई हंगेल बापूसांनी आवसू. हन्नी ज्ञानदेवाला समकालीन. हन्नी वारकरी संप्रदायाच्या स्थापक. जाती पंगडू होड सान आचार विचार मडिडंबाचार ह्या सक्कड मिरवून आदर्श जलल सक्कड समान म्हूण सांगच्या भक्तिपंथाच्या वारकरी संप्रदायो. संतांगेल्या संपर्कांतू मनशाक जिवनांतू शांती सुख समाधान मेळटा. देवाला भक्ती प्रीतीच्या अनुभव स्वतः अनुभविसून त्या मार्गू जगत्याक सांगतला आमगेल संत सक्कड जगाक भक्ती ज्ञान वैराग्य उपदेश करता. नामस्मरणेची महिमा विशेष जावन दाखोवन दिलेल महासंतू नामदेव. देवाला नामस्मरण संकीर्तन करून उद्धार जावेत म्हणून जनाक दाखोवन दिला. त्यांनी दिल्ली देवस्थानांतू नामसंकीर्तन आणि आध्यात्मिक संदेश जनाक दिता असताना दिल्लीच्या मोगल रायू थंय येता. हक्का परीक्षा कोरका म्हणून एक गायक जिवंती मारनू तुगेल देवाला नामस्मरण सांगून 4 दीस भितरी गायक जिवंती करू सांगता. नामदेव पांडुरंगा लागीं तशी मागता. 4 दिसान गाय जिवन जाता. मोगल रायू शरण येता जाल्यारी नामदेव पांडुरंगाला निमगिता. तू 4 दिवस इता घेतला तू मन केलेल जाल्यारी तेदना त्या गायक जीवन दिवेत आशिल नव्या म्हूण. तेदना पांडुरंग सांगता तू मेगेला स्मरण संकीर्तन भक्तीर केल्या. तू मेगेला भक्तू भक्तान मागील प्रकार आपण अनुग्रह करता म्हूण सांगता. देवाल नामस्मरण कीर्तन प्रार्थनेक विशेष महत्व आसा म्हूण ह्या जगत्याक दाखोवन दिलेल महासंतू नामदेव. हांनी मस्त भजन बरयलां. पांडुरंगाला देवस्थाना महाद्वारे लगी कुटुंब समेत जावन जिवंती समाधी घेतील देवाला होड भक्तू नामदेव. आजीकय महाद्वारे लगी नामदेवाल पायार पोणू सक्कड नमस्कार करताची. आता तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल म्हळाला नामदेवाला अभंग नृत्य रूपक पळया. विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई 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 विठ्ठल देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल. माता विठ्ठल पिता विठ्ठल माता विठ्ठल पिता विठ्ठल बंधु विठ्ठल गोत्र विठ्ठल बंधु विठ्ठल गोत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल. नामा म्हणे माझा विठ्ठल सापडला
रखुमाई विठोबा रखुमाई विठ्ठल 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 रखुमाई विठोबा रखुमाई विठ्ठल. देवाल नाम मळला अमृताची गोडी असल एक गॉड भजन तुमगेल मुखारी प्रस्तुत करताची आमगेल शिबिरार्थी अमृता हुनी गोड. आहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. अमृता हुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. मन माझे केशवा, मन माझे केशवा. बाबा नागे, बाबा नागे. अमृता हुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. सांग पंढरी राया काय करूया आसी. सांग पंढरी राया काय करूया आसी. कारूप ज्ञानाची, कारूप ज्ञानाची. नाये तुझे, नाये तुझे. अमृता हुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. कीर्तनी बसता इंद्र नागवीले. कीर्तनी बसता इंद्र नागवीले. मन माझे गुंतले, मन माझे गुंतले. विषय सुखा, विषय सुखा. अमृता हुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. हरिदास गच्छति हरिनाम सागिति. हरिदास गच्छति हरिनाम सागिति. रहे माझे कीर्ती, रहे माझे कीर्ती. नाम माळे अमृता हुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. भक्त गौर कुंभारू महाराष्ट्राचे सत्यपुरी तरडोकी मळल गावांतू 1236 इस्वीतू जल्म आयलींची. तांगेल कुटुंब मस्त दैवीक जावन आशिल्लें. वृत्तींतो आनी कुंभारू म्हळ्यार मत्तीचे बुडकुलो आयदन सकड कोरून विकचे. गोरू पांडुरंगल परम भक्तू. तागेल स्मरण करताची तंतू मग्न जातालो. तागेल बायल गंगाबाई. तांकां वाडीक जावन मस्त वर्सां नंतर पांडुरंगल प्रसादा रुपारी एक चेल्या चेडू जाता. ताका विठ्ठलू म्हणून नामकरण करताची. मुखार पळया गोराले भक्तीक पांडुरंगले धया. उठ पंढरीच्या राजा हारवे झाला. उठ पंढरीच्या राजा हारवे झाला. हवा वैष्णवांचा दारी दर्शनासी आला, दर्शनासी आला. उठ पंढरीच्या राजा, उठ पंढरीच्या राजा. उजवाड जावन कितलो वेळ जालो. सगळो दीस
पांडुरंगू पांडुरंगू म्हळ्यार जाल्ली पळया म्हळ्यार आयकलींच आज आमगेले विठ्ठलाले जल्मदिवसू ताका आमी सकड मेळ्ळो आरती दाखोवची आस हांव लग्गी घरच्याक आपोवचें वता हे चेरडा ಸ್ವಲ್ಪ तुमी पळयाची वय नवा हांव विसरलो गो तूं वस हांव चेरडा पळयता विठ्ठल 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 तुझे रूप चित्ती राहो मुखी तुझे नाम तुझे रूप चित्ती राहो मुखी तुझे नाम देह प्रपंचाचा दास देह प्रपंचाचा दास सुखे करो काम सुखे करो काम तुझे रूप चित्ती राहो मुखी तुझे नाम तुझे रूप चित्ती राहो मुखी तुझे नाम तुझे रूप चित्ती राहो पांडुरंग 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 आनी काही मुग्धेनी पांडुरंगल ध्यान येई बेतेरी चेरडाक आरती दाखोवची आस तयार कोरया हा चेरडू खंय विठ्ठला विठ्ठला विठ्ठू हा चेरडू दिसना न्हय इथे कसा पळयता तुमी आमगेल विठ्ठल खंयस अय्यो जन्म दिलेले बापसून वंशाचे चिगूर म्हूण घाल्ले नव्हे सार्थक झाले तुमगेले भजन पांडुरंगा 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 पूर करा पांडुरंगा कापोचे तक कसल गोतस जन्म दिसाचेर आरती दाखोवचे हे संदर्भात ये जनाय पळोवचे वे तुमगेल पांडुरंगू वंश उद्धारक नहीं राक्षस तो एक भत्तुरू मेघेल चेरडाक कशी पुड्डी केली गे तशी हवय तक पुड्डी करता गंगा तू मक कसले शिक्षा दी जलारी मिग्गेल पांडुरंगाक कसने कोर नुका तो देव कसं म्हणले देव देव नाही तो दैत्यू तो एक दैत्यू गंगा हा मेगेल हात सोडा मेगेल हंगा पळेरी ते पांडुरंगाला आणस अय्यो पांडुरंगा कस जल्ली मिगेल संसारू जन्म इलल चरडू ना जल्लो हाथ उदरलल बायले दूर जल्ली देवा देवा उघड नयन देवा क्षणभर उघड नयन देवा क्षणभर उघड नयन देवा अभंग नाही होवी मूक जीवाने कशिरे गामी मूक जीवाने कशिरे गामी नयनामथले अश्रू करीते हिरे देवा देवा उघड नयन देवा उघड नयन देवा क्षणभर उघड नयन देवा तशी दिवस वता असताना गंगाबाईक एक विचार होळता
आणि सीधा तिगेले कुळार वचून अन्ना लागी विनंती करता आमगेल संसाराक एक वंशोद्धारक जावका इच्छा अन्ना लागी सांगता बहिणीक तिगेले बामणाक दिवचे बग्गे प्रस्ताप करता जायत म्हणून वर्डीक जाता ते वेळार बाप्पूसू वरण पेटोवन दिताना गोरा आपोनो मेगेले मलगड दुवेक कशी पळयली गी तशीची धाकली दुवेक पळोवका एक दोळ्याक लोणी अनेक दोळ्याक चुन्नो तसल काम केल्यारी पांडुरंगाल आणस कसन केल्ली रे पांडुरंगा तू कसन दिता कसन घेता म्हणून तुका मात्र गोत्तु रे ना रे तुका हांव केदनाय सोडा सदा हांव तुगेले अधीन जावन आसता एक दिवसू गोरू चांग निद्देर आसता तेदना दोनी बैलान वचून तागेले हात स्पर्श करताची गोराक जाग जाता पांडुरंगाले आण घाल्लेले उडगास येता भारी बेजार रे तागेले दोनी हात कत्तरून घेता ಸ್ವಲ್ಪ दिसांनी तो संसार समेत पांडुरंगाल दर्शनाक पंढरापुराक वता विठू माऊली तू माऊली जगाची विठू माऊली तू माऊली जगाची माऊलीत मूर्ती विठ्ठलाची विठ्ठला माय बापा विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल विठ्ठल घोराल भक्तीक देव प्रत्यक्ष जावन तान कत्तरून घेतिले हातू आणि ತಂಗೆಲ್ ते कळवून घेतील ते चेरडाक वापास दिता गोरा आणि मुखारी तुगेले संसारू सुखी जवो गोर कुंभाराला गोर भक्तीच्या पराकाष्ठेच्या एक अभंग ऐकूया विठ्ठलाचे नामस्मरे विठ्ठलाचे नामस्मरे वेळू वेळा विठ्ठलाचे नामस्मरे वेळू वेळा स्मरे वेळू वेळा विठ्ठल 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 विठ्ठलाचे नामस्मरे वेळू वेळा स्मरे वेळू वेळा विठ्ठलाचे नामस्मरे वेळू वेळा स्मरे वेळू वेळा विठ्ठल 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 विठ्ठल
जनाबाई महाराष्ट्राच्या गंगाखेडांतू 1088 इसवींतू जन्मलेली. तिका 7 वर्स असताना आम्म गेल्ली. तिगेल आनू तिक घेवन पंढरापुरा वता आनी थंय नामदेवाल घरांतू जनाबाईक घरा काम करचे खातीर सोण वता. मुखारीक तिक केदनाय तिक मेळच्याक बापू सायना. हात बरी काम मस्त कष्टा जीवन. नामदेवाल घरांतू दैवीक वातावरण. देवाला नामस्मरणे संकीर्तन सक्कड चलत आशिल्लें. हें पळयता जनाबायले मन देवाल भक्तींतू बुडता. निरंतर विठ्ठलाले नामस्मरणे करता तिगेल्या पूर्वजन्माच्या संचित पाप सक्कड नाश जाता. पांडुरंगूच तिगेल सर्वस्व जाता. देवाल भक्ती मुखारी विंगड कसले कष्ट तिक दिसना. तिगेल्या प्रत्येक कामांतू विठ्ठल येवन तिका सहाय करता म्हूण आभास जाता आशिल्लें. तेंची विश्वासारी विठ्ठलाला गुणगान कोरनू विठ्ठलाला ज्ञानारी मग्न जावन पद्य म्हणटा आशिल्ली. तिणा तिनच्याकय चड भजन बरयलेलें आसा. हें पळोवन तिगेल घरा लागचेक जाळ येता. ही इतली वग्गी काम कशी करता म्हणून जाळान नामदेवाल अम्मा लगी दूर दिता. जनाबाई शेणी तपीन अशी भजन म्हूण बसल्या म्हणून नामदेवान येवन पळयतना पुरा शेणींतू ताका विठ्ठल विठ्ठल बरयल वरी दिसता. ह्या विशयू त्या घरा लागचेक कळटना ती जनाबाई लगी क्षम निमगीता. विठ्ठलाला प्रीतीक पात्र जावन जनाबाई उद्धार जाता. पांडुरंगाला नामस्मरणे करता विठ्ठलाला चरणांतू 1350 इसवींतू ऐक्य जाता. जनाबाईला अभंगांतू एक उत्कृष्ट मोती नामदेव कीर्तन आत्ता आम्ही पळया. कीर्तन करी प्रेम भरनाचे पांडुरंगा जनाबाई म्हणे देवा बोला अभंगा. मंदिर के प्रांगण में कई भक्त भजन नृत्य में रंगे हैं. संत श्री नामदेव जी का कीर्तन रंग लाया है और गर्भगृह में 28 युगों तक कटी पर हाथ रखे खड़े पांडुरंग से अब रहा नहीं जाता. ना रहकर भागते हुए वे मंदिर प्रांगण आते हैं. हजारों भक्त गजर भजन में रंगे हैं और उन्हें अब श्री पांडुरंग की साथ है. अभंग बोलता कीर्तनी रंग ओढावला. अभंग बोलता कीर्तनी रंग ओढावला. प्रेमाची या छंदे देव नाचू लागला. नमदेव हरी नमदेव हरी हरी नमदेव कीर्तन करी प्रेम भरनाचे पांडुरंगा. नमदेव कीर्तन करी प्रेम भरनाचे पांडुरंगा. वनमाळी वासुदेव मनमोहन राधारमण. वनमाळी वासुदेव मनमोहन राधारमण. वनमाळी वासुदेव मनमोहन राधारमण. मनमोहन राधारमण मनमोहन राधारमण. शशिवदना सरसि जनयना मनमोहन राधारमण. शशिवदना सरसि जनयना मनमोहन राधारमण. मनमोहन राधारमण मनमोहन राधारमण. शशिवदना सरसि जनयना मनमोहन राधारमण. शशिवदना सरसि जनयना मनमोहन राधारमण. राधारमण राधारमण आमगेल्या शिबिरार्थीन शिकिल्या गोंगडीवाला जनाबाईला अभंग आत्ता तुमगेल मुखारी. कांबळीवाला गोंगडीवाला. गोंगडीवाला कांबळीवाला गोंगडीवाला. राधे तुला राधे तुला राधे तुला.
सकुबाई भगवंताक भक्तवत्सलू अनाथ रक्षकू म्हणताची परमात्मू भक्ताल कतीर तागील पुरे काम विसरता भक्ताले उद्धारा कतीर तागिले हिता कतीर आलोचन करता भक्ताल कतीर वैकुंठ सोणू दासा मणके सकाल मणके आप्त जावन असता सकुबाई मळल भक्ताले उद्धारा कतीर पांडुरंगू सकुबाईले रूप धारण कोरनू बाईल मनीष जावन येवनू सकुबाई उद्धार कोरनू प्रत्यक्ष दर्शन दिल्लले सत्य घटना तुमगेल मुखारी प्रस्तुत करू आम्ही इच्छ पावताती कलियुगांतू ही देवाल भक्ती प्रीतीन श्रद्धेन विश्वासान केल्यारी देव पावता म्हणू ऐकयाची 13 ಶತಮಾನಾಂತೂ ಗಂಗಾಧರ್ ರಾವ್ आणि कमलाबाई ದಂಪತಿ मस्त वर्ष देवाल सेवा निरंतर जावन करता आशिल्लींची तशी देवान तांकां अनुग्रह कोरनू दू जावन सकुबाई जन्मली देवाल भक्ते सकुबाई सान धाकून भजन कीर्तन नामस्मरण कोरनू ती विठ्ठलाल भक्तीण जाता प्राय तरी तिगेले आवस बापसून तिक्का कृष्णा नदी तीरा आसिले करवीरपुराचे गोविंद पंताले चल्ल्याक दिवन तिक वारडीक करताची तिक निज जावन संसार जिवनांतू आसक्ती ना आशिले सकुबाईन विठ्ठलाल चरणारी तिगेल जीवन समर्पण केल्लेले जाल्यार आवस बापसूल कतीर वारडीक कोरनू संसार जीवनाचे कर्तव्याक बोमणा ओट्टू बाय सरता आत्त दृश्यरूपक पळयांची कसा पळयता हेकड तेकडे माई अंग देवाल कूड कई आमगेल घरांतू देवाल कूड ना आम्ही कसं क्रम कोरनू आयलेंची तेंची क्रम तू कोरका अड्डी तुका कुश येईल तशी क्रम करू ना केल्यारी तुका हंग जागू ना सकुबाई तू अम्मान सांगील म्हणके ऐक वारडीक जल्लले एर्दूसू सेकंड दृश्यरूपक पळयांची कसं माई तुम्ही पहिलवे देवाले ध्यान दಕ್ಕುನು जाग जल्लिवे सगळो दिसू देव देव म्हणो का बसल्यारी काम करची कोण हंगा देवाल पिशी सोडी घरा काम करी सकुबाई आयदन घाशी आंगल उंबळी आणि पीठ वाटी बायंदकुनो उद्दा हाडी आणि रंदप करी हांव पुरे काम करता हे कृष्ण कृष्ण हे कृष्ण निन्न बिडुवेने हे कृष्ण निन्न बिडुवेने
ಬಿಡುವೆನೆ ಆನಂದ ಕಂದ ಗೋವಿಂದ ಮುಕುಂದ ಹೇ ಕೃಷ್ಣ ನಿನ್ನ ಬಿಡುವೆನೆ. माई सुन्नेलकरानं सक्कड गरा काम कोरोनो अत्यंत दुष्ट रितेरी तिक बाद दित्त आशिली. पोटा काही आहारो समज दीन आशिली. वाईट जाल्ले आहारो दित्त आशिली. असल परिस्थितीरी सकूबाई हसून कुशेरी देवाल वैरी मन दवरनो देवाल पवित्र नाम जपारी तल्लीन जात आशिली. एक दिवसू ती मांयक कळनाशी देवस्थानाक वता. त्या विशयो मांयक कळता. आत्त घरा परिस्थिती पळयांची. वय गो सकूबाई म्हाका सांगनाश खंय गेलेल गो? तुका देवाल पिश जोर जाल्ला. तू खांब्या हाण बांदिता योंगा. गांवचे स्वल्प जन पंढरापुरा वताच की म्हाकाय वचका म्हणू आशी. विठ्ठला विठ्ठला तुवें हे विशयार म्हाका अनुग्रह करका. पंढरापुरांतो विठ्ठल रकुमाईले संवादू पळयांची. सकूबाई मिಗೆಲೆ ಭಕ್ತಿಣಿ ಆಜಿವರೇನ ತೀಣೆ ಕಸಲೇ ನಿಮ್ಗಿಲನ್ನ ಆಜಿವರೇನ ತಿಗೆಲೆ ಕಷ್ಟ ಮಾಯಿ ಬಾದಿತ್ತ ಪರಿಸ್ಥಿತಿ समना म्हणू दुःख पावनाशी संतोषारी तिगेले कर्तव्य पुराय करता अस. सकूबाईक एक इच्छे मिगेले दर्शनाचे. तशी हांव तिका भुंयचेरी दर्शन दिवच्या वत्ता. हांवें तुमगे लट्टू येता. तुमकां कसले उपकार पावता. हांवें सकूबाईक पळयता. विठ्ठलू सकूबाईले बोमणा रुपारी रकुमाई गांवची बायल मनशी रुपान सकूबाईले घरा प्रवेशू करताची. कांब्याक बांदून बोध चुकून आशिले सकूबाई लागी येवचे. आत दृश्य रूपक पळयांची. सकूबाई सकूबाई जागी जा पंढरापुरा वच्चाक. माईंच्यानी बोमणा लागी सांगना नांतिले हांव खंय येना. तुगेल माईंक हांव गुर्ताची. तिक्का हांव सांगता तूं पंढरापुरा वच. न्हिदलेल माईक जागो नाका. सकूबाई तूं वच पंढरपुराक. अम्माक हांव सांगता तूं घराचे कसले यत्न कोर नका. हांव येता. रंगा जय पांडुरंग प्रभो विठला जगदाधारा जय विठला. पांडुरंग विठला पंढरीनाथ विठला पांडुरंग विठला पंढरीनाथ विठला. विठ्ठला धन्य जाल्ली. हे जन्मान तूं तुगेल दर्शन सोडल्यारी म्हाका खंयची इच्छा ना. आज मिगेले जन्म सार्थक जाल्ले. हे संसाराचे सक्कड बंधना दाखोवन मुक्त जावन तुगेल चरणारी येवची इच्छा. सक्कड जन पळयता आसतना ती संसाराचे सक्कड बंधना दाखोवन मुक्त जावन हरिचरणाचेरी लीन जाता. गांवची जन गांवांक येवन तिगेले बोमणातंच्याक ह्या विशयो सांगताची. तांकां आश्चर्य जाता. हांगा आशिल्ली सकूबाई कोण म्हणू. सकूबाई रुपार आशिल्ली विठ्ठलू तांकां सक्कड विशय सांगता. तांगेल जिवनांतूय परिवर्तन जाता. हरिभक्त जाताची. धन्य जाल्ली सकूबाई. तिगेल काणी आयकून आमगेल जीवन पवित्र जाल्लें. चोकमेळा 14 शतनामाच्या एक संतू ज्ञानदेव आणि नामदेवाला समकालीन.
महाराष्ट्राच्या मंगळवेदू मळल गावांतू बायल चेडवाल ಒಟ್ಟು संसार कोर नाशिलेंची मंगळवेद गांव पंढरापुरा लगस मारू मळला नीच कुलांतू जन्म घेतील निमित्त तांकां देवस्थाना भितरी वच्चा सोण आशिल्लेंची एक वेळा चोकमेळा तगेल बायल सोयराबाई आनी पूतू कर्मवेळा कोरनू पंढरापुरा वताची नीच कुलात जल्ल निमित्त भायरी रब्बून दवा पळयतर आशिल्लेंची मनांतू पांडुरंगाक पळोवचे आश आसता तेदना देवस्थाना लग्गी नामदेव स्वल्प जनाल ಒಟ್ಟು येता भजन म्हणटरी देवाला विशयू प्रवचन दितर आसता तेदना तगेल दृष्टी चोकमेळा वयर पडता तो कूडले चोकमेळा घेवन तगेल मातारी हात दवरनू पांडुरंगा पांडुरंगा म्हणू देवाला नामस्मरण करू सांगता देवाक कोणय होडू सानू जाती पंगड म्हणना तक्का सक्कड एकल्याक शुद्ध प्रीती भक्तीन प्रार्थना केल्यार पुरो म्हणून नामदेव ताक सांगता हें तगेल्या जिवनांतू मस्त बदलाव हाडता तो वारकरी संप्रदायो अनुसरिसिता ज्ञानदेव आनी नामदेव तगेल गुरू म्हूण लेखता तशी तो विठ्ठलाला भक्त जाल्लो पंढरापुरा येवन चंद्रभागा पेलतडी घर कोण राबता सदई देवस्थाना सुताक जाणू पुट करतलो देवाला नामस्मरण करता करता कांय शिकना जाल्यारी मस्त अभंग बरयता एक पंता कट्टडाच्या निर्माण काम करतना कट्टडाच्या वणती माथ्या वयर पोणू चोकमेळा मरता ताणी मेल्लारी तगेल हड्ड विठ्ठलाले नामस्मरण करता आसता नामदेवाक पांडुरंगाला प्रेरण मेळटा तो चोकमेळाल समाधी देवस्थाना एद्राक चोकमेळान केदनाय राबची जाग्यारी बंदयता आजीकय देवस्थाना एद्राक चोकमेळाल समाधी पळोवच्या मेळटा तसल भक्त तो पांडुरंगालो चोकमेळाला अभिरुगलाला नृत्य रूपक तुमगेल मुखारी प्रस्तुत अबीर गुलाल उधळीत रंग अबीर गुलाल उधळीत रंग अबीर गुलाल उधळीत रंग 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 अबीर गुलाल उधळीत रंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग पांडुरंग अबीर गुलाल उधळीत रंग अबीर गुलाल उधळीत रंग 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 अबीर गुलाल उंबरठ्यासी कैसे शिव आम्ही जातीहीन उंबरठ्यासी कैसे शिव आम्ही जातीहीन रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही दीन रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही दीन पायरीशी होऊ दंग गाऊनी अभंग पायरीशी होऊ दंग गाऊनी अभंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग अबीर गुलाल उधळीत रंग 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 अबीर गुलाल वाळवंटी गाऊ आम्ही वाळवंटी नाचू वाळवंटी गाऊ वाळवंटी गाऊ वाळवंटी गाऊ आम्ही वाळवंटी नाचू चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग न्हाऊ चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग न्हाऊ विठ्ठलाचे नाम घेऊ विठ्ठलाचे नाम घेऊ होऊन निसंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग अबीर गुलाल उधळीत रंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग पांडुरंग अबीर गुलाल अबीर गुलाल अबीर गुलाल संत एकनाथ
संत एकनाथ ख्यात मराठी संत, विद्वांस आणि धार्मिक कवी. 16च्या शतमानांत महाराष्ट्राच्या पैठणी ग्रामांत प्रसिद्ध ब्राह्मण कुटुंबांत जन्मलींची. सूर्यनारायण आणि रुक्मिणीबाई अंगेल्या आनू आणि अम्मा. तांगेले निज नाव एकनाथ सूर्यनाथ कुलकर्णी. सान असताना आऊस बापूस मोरनो अज्जू भानुदास लग्गी रब्बून होड जत्ताजी. ज्ञानदेव आणि नामदेवलवरीची अंगेले अद्वैत पंथ आणि वारकरी संप्रदाय. महाराष्ट्राच्या अस्पृश्यते, जाती, पंगड, भेदभावाच्या सुधारणाडोक मस्त प्रयत्न केला हानी. मनुष्यत्व आणि दयेनं प्रीतीनं धर्म उभारलेला ख्यात एकनाथक वत्ता. जनालमुखतेर भजने मुखांतर धार्मिक संदेश दिवच्या वासुदेव संस्थापन केला. मस्त अभंग एक जनार्दनी मळाल्या अंकित नावा रचन केला आणि संत जनार्दन दासल शिष्य जनार्दन स्वामी दत्तात्रय गुरुल भक्त दुखून आणि गुरुचरित्र पठण करून मस्त अभंग रचन केला. ज्ञानेश्वरानंतर ज्ञानेश्वरी अभ्यास केला. हन्नी बरेलेल्या भागवत पुराण एकनाथी भागवत म्हणून नाव पावला. भगवद्गीताच्या आध्यात्मसार, रामायण भावार्थ, प्रल्हाद विजय सक्कड हन्नी बरेला ग्रंथ. विठ्ठलाले अत्यंत भक्त जीवन सगळेची देवाल गतीर देवाल चरणाचेरी अर्पण केलेल्या एकनाथ महाराज धन्य धन्य. आमगेला शिबिरार्थीनं तुमगेल कतीर कर जोडून विनवितू नृत्य रूपक गंतून हाडलेल पळया. जोडोनी कर जोडोनी विनवितो तुम्हा, कर जोडोनी विनवितो तुम्हा. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. कर जोडोनी विनवितो तुम्हा, कर जोडोनी विनवितो तुम्हा. नका गुंतू विषया कामा, नका गुंतू विषया कामा. तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही आठवा मधुसूदना. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. नरदेह दुर्लभ जाणा, नरदेह दुर्लभ जाणा. शतवर्षाची गणना, नरदेह दुर्लभ जाणा. शतवर्षाची गणना, वर्षाची गणना. त्यामध्ये दुःख यातना, त्यामध्ये दुःख यातना. तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही आठवा मधुसूदना. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. हेची माझी विनवणी, हेची माझी विनवणी, हेची माझी विनवणी. जोडितो कर दोनी, जोडितो कर दोनी. शरण एका जनार्दनी, शरण एका जनार्दनी, शरण एका जनार्दनी, शरण एका जनार्दनी, शरण एका जनार्दनी. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. कर जोडोनी विनवितो तुम्हा, कर जोडोनी विनवितो तुम्हा. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. प्रिय गीत माझे माहेर पंढरी तुमगेल मुखारी प्रस्तुत करताची. माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी.
मनी विठ्ठला विठ्ठला म्हूण आपयतना विठ्ठोबू प्रत्यक्ष जल्ल खंय. ह्या विंगड खंयचे न्हय, हें आमगेर नेरे राज्या महाराष्ट्रान जल्लेले एक चमत्कार. असल अनेक संत जनाल्या संतवाणी आयज आमगेर शिबिरार्थी नृत्य कथा रुपारी प्रस्तुत करताची. आवसू बापूसू मोरनू अनाथ जल्लल तुकारामाक संसाराचे होड जबाबदारी मात्यार पडले. मानसिक जावनू मस्त कष्ट पावील तुकारामाक संसारांतू विरक्ती येता. विठ्ठलाले नाम जपत जपत आध्यात्मिकाचे प्रखंड ज्ञान तक प्राप्ती जाता. चैतन्य बाबा म्हणल संन्यासी तुकारामाल स्वप्नांतू येवनू रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी म्हणू सांगूक प्रेरेपण दिता. तदनंतर विठ्ठलाले मस्त अभंग कीर्तन तुकारामान बरयले. जाल्यार अशुद्ध जाती बोलावा हांगेले आवसू बापूसू 8 वर्ष प्रायेरी हांगेले आवसू बापूसू मोरनू अनाथ जल्लल तुकारामाक संसाराचे होड जबाबदारी मात्यार पडले. मानसिक जावनू मस्त कष्ट पावील तुकारामाक संसारांतू विरक्ती येता. विठ्ठलाले नाम जपत जपत आध्यात्मिकाचे प्रखंड ज्ञान तक प्राप्ती जाता. चैतन्य बाबा म्हणल संन्यासी तुकारामाल स्वप्नांतू येवनू रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी म्हणू सांगूक प्रेरेपण दिता. तदनंतर विठ्ठलाले मस्त अभंग कीर्तन तुकारामान बरयले. जाल्यार अशुद्ध जाती म्हणल निमित्त ब्राह्मण वर्गान ताण बरयिल कीर्तन अभंग सक्कड इंद्रायणी नयंतू ಹೊಳೈತ್. मस्त दुःख पाविले तुकारामाक बालक रूपारी पांडुरंगाले सगुण साक्षात्कार जाता. नयंतू उड्डेइले सक्कड तागेल कृती लोकाक पावची तशी करता तो पांडुरंगू. हानी पांडुरंगाले अनन्य भक्त वैराग्याचे मुकुट मणी संकीर्तन मुखांतर धर्मोपदेश दित्तरी मस्त जनांक उद्धार केले. मेल्लेल चरडाक जिवंत केले. तुकारामाले प्रति एक अभंग कीर्तन अर्थपूर्ण तागेल कीर्तन भागवत धर्मो सामान्य मनुष्यांगेले हृदयांतू भक्तिभाव स्मरणाक कारण जले. आध्यात्म ज्ञान अबाल वृद्धांक सहज सुलभ जावनू भक्ती मार्ग उज्ज्वल केलेले महासंतू तुकाराम तांगेल जीवनाचे एक दृश्यावळी पळया. सावळी सुंदर रूप मनोहर सावळी सुंदर रूप मनोहर राहो निरंतर हृदय माझ सावळी सुंदर रूप मनोहर सावळी सुंदर रूप इथे काही असत तुम्ही सगळो दिवस विठ्ठलू विठ्ठलू विंगड एक विषय ना बा हंगा हाव सुकत घालेले कपड काही अस पळयलावे दिसना. हो त्यावे एक दुर्बळ बायल मनिशी नेसूक कपड ना म्हणून आयली. हांव तुगेल सुका घालल कपड तिक दिल्ले. अयो देवा कंची काल येईल मक्का आशिल दोन्ही कपड तंतू एक तिक्क दिल्ली वे हानी हांव कसं नेसचे तुमगेल विपरीत जल्ले. कोप्पू नक गो विठ्ठलू आमक दिता तागे लगी कसन ना सर्वो तोची तुकाय दितलो शांत जा. कसं दिवचे तुगेल विठ्ठलाल गुणगान रब्बई आज हांव तक्का एक बुद्धी शिकयता. राब गो धाव नका हळू वस विठ्ठलाक कसले कोर नका. विठ्ठलाक आज हांव निमगीता अस्सल बामूण म्हाका कसले दिल्ला म्हणू. राब गो कोण ते धावंत आसाची कसन जल्ले. मिगेल बायल विठ्ठलाक मारूक बोड्ड घेवन आयल्या. राख रे देवा. हो तू तुकाराम नवे तुगेले भक्ती प्रसिद्ध जल्ला. तू मेळ्ळलो लायक जल्ली पळे. आजी सौकाराल धुवेक व्हडलीक आशिल्ले
सगळ्यांकय कापड वांटला. तांतू 4 कापड व्हरले. सावकारान म्हाका दिव न्हू, कोणेय विठोबाले परमभक्त असल्यारी तक दी म्हूण म्हणला. तूची मेळ्ळले लायक जाल्ले. घे तुगेले बायलेक दी. देवा कसल तुगेले महिमा, तू सर्वांतर्यामी. घे गो, विठ्ठलान 4 कापड दिला. आत्तापुणी तृप्ती जल्ली नव्हे. अयो विठ्ठला, म्हाका कापड दिले तुवें. देवा म्हाका क्षम करी. तुगेल वेर कोप्पून चूक केले हांवें. आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाची अंग आनंदाची अंग, आनंदाची अंग आनंदाची अंग, आनंदाचे आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग. तुकारामान भाव भक्ती भरवसे जावनु देवा कापोची रीती पळया. वेडा वेडा रे पंढरी.
मोर्चे लावा भीमा तीरी वेडा वेडा रे वेडा वेडा रे वेडा वेडा रे पंढरी. सशरीर जावन पुष्पक विमानारी विठ्ठलानं आमगेला महासंत तुकारामाक वैकुंठा आपोवन व्हेलेला. तांगेला विठ्ठल गिती गाव अभंग ऐकूया. संतांगेल विषयू तुम्ही ऐकले पळयले. सक्कड संत भक्ती मार्गारी समाजांतुले उणेपण बदल करूक प्रयत्न केल्यारी आत्ता आमी ऐकूचे समर्थ रामदास म्हणलेले संताले अभिप्रायूची विंगड आशिल्लो. तो कसो म्हूण आमी पळोवया. 1608 इसवीचे मार्च 24 रामनवमी दिवसू महाराष्ट्राचे जांब म्हणलेल्या गांवांतू सूर्याजी पंतनी राणाबाई तोसर म्हणलेले दंपतीक जन्मनेल चेरडाक नारायण म्हणून नाव दवरतात. चेरडू नारायणाक वयोसहज खेळापशी देव आनी देशू भारी इष्ट. आवसून बिश्टानू खेळूक वस म्हणल्यारी देशांत चलचे मोगलाल दब्बाळिका अत्याचार गोहत्ये विशयू आवसूक वापास तोची समजायशीत आशिल्लो. 12 वर्सां आयुरी वर्डिके म्हणटवातकुनू धावनू तकली म्हणलेल्या गांवांतू देव श्रीरामाल ध्यान आराधन तपस 12 वर्स करता. हाजी ಒಟ್ಟು ದೇಹ ಗಟ್ಟಿಮುಟ್ಟಿ ಕೋರ್ನ್ घेवचाक नियमित जावन व्यायामू योगू सूर्य नमस्कार करता. तागेले 24 वर्सारी ताका ज्ञानोदय जाता. श्रीरामाले अनुग्रह जाता आनी ताका रामदास म्हणून नाव येता. एक पटी ताका भेट्टू आयिल्ले एक बामूण मेल्लेले बायल मनशेक दीर्घ सुमंगली भव म्हणून आशीर्वाद दिता. ते उत्तर सत्य करूक तिगेले मेल्लेल बामणाक जीवदान दिता. हाजी निमित्ती तो बहु नाव पावता. तकली गांवांतू गायच्या शेणान हनुमंताले विग्रह कोरून स्थापन करता. मुखारचे 10-12 वर्स देशाटन करता. देशभरी हनुमंताले देवळ निर्माण करता.
सुमधर कंठू दष्टपुष्ट देह आणि हातांतू बिल्लू बाणू हे समर्थ रामदासांगेले गुर्तू जावन आशिल्ले. अशीची देश पर्यटन करता असतना एक पटी ಕೆಲವು ಬ್ರಾಹ್ಮಣ रस्त्यार मेळटाची. मुखारी कसं जात पळोवया. हो कोण तुम्ही? कावी वस्त्र पळयल्यारी संन्याशीशे दिसताची. जलारी हे बिल्लू बाणी त्याकी आम्ही केदनाय खंयचे परिस्थितीक एद्रुसूच्याक तयार आसूं का. देश भोंवचे आमकां हज्जे अगत्य आसा. नाही त्या बिल्लू आणि बाण चंद इग्गी चोलोजाके कळता. इत्ते परीक्षिकरची आलोचना आसवा. वय तश जलारी त्या वैरी उपचे पक्षीक मारून दाखवत गी. खंडित. ओहो जावेत मू तू जलारी संन्यासी जावनू एक जीवाचे हत्ये केलेले पाप येत तुका. तू प्रायश्चित्ताक एक यज्ञ कोरका. यागू यज्ञ केल्यारी पापवत म्हणू कशी लेखचे. पक्षी वापस जिवंत आयल्यारी मात्र हांव केलेले पाप नाश जाता नवे. ते कश जाता? मेल्लेले वापस जीव कश जाता? इत्याक जायना. पळय हांव जीव वाडयता. हे खालगट्टारी देशांतू क्रूर मोगलाले सुलतानाले आडಳಿತ चलत आशिल्ले. हिंदू जनांगेल परिस्थिती भारी वायट आशिल्ले. जन हंक भिवनू मतांतर जातच आशिल्लींची. देशप्रेम हिंदू धर्म म्हळ्यारी काळजी आशिल्ले संत रामदासान जनजागृती हाडोच खातीर रामदासी म्हूण एक पंथ शूर केलो. हांतू सेरूच्या इच्छा आशिल्ल्यांनी दिसान दीस 100 सूर्यनमस्कार घालचे कड्डाय आशिल्ले. जिवनांतू देवू धर्मू भक्ती कितलो मुख्य की तितले ध्यासू प्रेम आपल्या देशार आसूं का म्हणून तांगेलो अभिप्राय आशिल्लो. हिंदू साम्राज्य पुनर्स्थापन कोरका जाल्यार शक्ती उपासनेन मात्र साध्य म्हणून तो लेखत आशिल्लो. ताका तो जनांक तयार करता आशिल्लो. अशें आसतना तांकां बाल शिवाजीले विशय कान्ना पडटा. शिवाजी म्हणल्यार कोण आतां आमी मनां व्हरया. 1630 शिवनेरी कोटेंतू जिजाबाईक जन्मलेल चेडू चेल्लो जावन आसता. तागेलो आनू शहाजी भोंसले बिजापूर सुलतानाल सैन्यांतू आसून हागेर जन्मा वेळारी युद्धभुमींत आसता. सक्कड आवसूंक गेल म्हणके जिजाबाई चेडू शिवाजीक काणयो सांगता आशिल्ली. एक दिसू तशी कृष्ण सांगता धर्म देशाचे दर बंधू बांधव म्हणना आमगेल कर्तव्य आम्ही कोरका फलापेक्षा करूनच. तशी जलारी मिगेल कर्तव्य कसं नम्मा. तुगेल जनांगेल रक्षण तुगेल कर्तव्य चढा. अन्नाक विरुद्ध जावनू सुलतानाक विरुद्ध जावनू हांव काम करूं वय चढा. हे पचवी रंगाचे पताका जागेरी भगवा ध्वज सक्कड कोटेवेरी उब्बू का म्हणू मेगेल आश चढा. तू पूर्ण कोण दिव का. अशी चेडूपणात कोणू आवसून शिवाजीक राष्ट्रभक्ती वाडोवन हाडली. ताका जाय जाल्यार तालिमू योग्य गुरू लागीं घेतलें. समर्थ रामदासांक शिवाजीले युद्ध चाणक्यता राष्ट्रधर्मू हिंदवी साम्राज्या बद्दल तांणी जनाल तोंडा आयकून शिवाजीक मेळका म्हणू दिसता. तशें शिवाजीने संत समर्थ रामदासांगेले मस्तींतले आयकलेले. तांकां आपण्याले गुरू कोरून घेवका म्हणू तांकां मेळका म्हणू इच्छा प्रगट करता. मस्त दीस रायाले ताळमे परीक्षा केले नंतर संत रामदास शिवाजीक भेट दिताची. गुरुदेवा तुमक भेटून म्हाका भारी आनंद जाल्ले. मिगेल निमित्त कसले सेवा जावका जाल्यार सांगा. साध्य जाल्यारी हो तुगेल म्हणलेल साम्राज्य सक्कड मक्क दी. हो तितले वे घया. तुगेल गुरुभक्तीक हांव मेचवलो जाल्यारी सक्कड त्याग केलेल मक्का हो साम्राज्य घेवन कसं मेळटा.
तुगेले परीक्षे घेतली हांवें मिगेल ही पादुका सिंहासनार दवरनु मिगेले रायभारी जावनु राज्य चलायसो का तुवें अशी प्रारंभ जाल्लो तांगेल संबंधू वाडून वता गुरूंक तक्क शिष्य जावन रायू गुरूंगेल उत्तर वेदवाक्यशे पालन करता त्या कशी पळया एक पाटी रामदासांक भारी जोराची पडटा दुखी कसल वखद केल्यारी लागना हे खबर शिवाजी कळता शिवाजी धांवन येता गुरुदेवा हे कसं ऐकत असाव मस्त दिवस पुढे शूर जलले पोटा दुखी आणि की रब्बन काही कसल कारण वखद कसा लागका हांव कसल करूं सांगा हे पोट्टा दुखीक वागल दूध वखद काही तुझ्यान हाण दिवच्या जत्तवे त्या कसल होड विषयू तुम्ही चिंते कोरनुकाची हांव हाण दिता रामाचे भजन तिची माझे ज्ञान रामाचे भजन तिची माझे ज्ञान अशी रायो आणि समर्थ रामदासांगेल संबंधू भारी मधुर जावनू गुरुक तक्क शिष्य जावनू आशिलो रायू शिवाजी अशी शिवाजीನ ಸಾನಸ್ತಂದುಕುನು ಸಾನ್ ಸಾನ್ ರೀತಿ ಜನ ಒಟ್ಟು ಕೋರ್ನು ಸಾನ್ ಸಾನ್ ಸೈನ್ಯ ಬಂದುನು ತಗೆಲ್ ಜಾಣ್ಮೆ ಯುದ್ಧ ಕೌಶಲ ನಿಮಿತಿ ಏಕೆ ಕೋರ್ನು ಮೊಘಲ್ ಸುಲ್ತಾನಾಲ ವಶಾಂತ ಶಿಲೆ ಕೋಟೆ राज्य संपत्तू पुरा घेवनू हिंदवी साम्राज्य स्थापन केले आपणाले प्रथम गुरु जावन आशिले आवसू जिजाबाईले सपन साकार केले गुरु रामदासांगेले मार्गदर्शनारी हे सक्कड काम कोरनू तो छत्रपती शिवाजी महाराज म्हणून घेवनू आजी कै आमगेले मनमानसांतू शाश्वत जावनस साम्राज्य स्थापन करच्या शिवाजी महाराजाला उत्कट आकांक्षा देशप्रेमाच्या प्रबल इच्छा प्रस्तुत करू येतसाची आमगेल शिबिरार्थी जय भवानी जय शिवानी नृत्य रूपक शिबिराचे मुख्य कार्यकर्ते जावन आशिल्ले आमगेल अंकित मायन सक्कट जनांक धन्यवाद समर्पण करका म्हणून मागून घेत हरि ओम इतले वेळू तुम्ही सक्कड महाराष्ट्र संतांगेले ह्या भक्तीचे परमावशे पळोवन भक्तीन बुड्डील पळोवन म्हाका भारी खूश जाता सर सक्कडाल भितर हिंदू धर्म जागृती जावचे आत्ता दिसतास म्हाका जय भवानी जय शिवाजी म्हणतना सक्कडाला अंगा भितर कसन उपर नायले सांगाची सक्कडे आता जय भवानी बोलो भारत माता की आता
इतले दिसू ह्या कार्यक्रम इतलो चंद जावका म्हणजे जाल्यार प्रथम जावन देवाले आनी गुरुवर्याला आशिर्वाद शिवाय खंडीत साध्य ना. देवानं आमी लेखील तशी आमकां एक मनांत एक इच्छे म्हळेल जावका. देवा हे हिंदू धर्म वरका आमी कशी हे व्हरोंक घेवचे, आमगेल धर्म आमेल देशू आमेल जनांक आमी कशी व्हरोंक घेवचे म्हण एक कळकळी केन्नाय हांगा देवस्थानांतू एक धर्म शिक्षण जावका म्हण आमी लेखता आशिल्लेची. जाल्यार हे कशी साकार करचे. चेडूं केन्ना पळयला स्कूल आनी म्हूण बिजी, आनमय बिजी, बट ह्या संस्कार शिबिर रुपारी आमकां एक सेवा भाग्य दिल्लें तुमकां सगळ्यांकय धन्यवाद. आनी मस्त जन आवसू मेगेल तशी तांगेल पुराय एक सहकारा निमित्त आनी तांणी दिल्लेले एक तांगेल एक टायम तांगेल एक भक्ती आनी तांकां एक धर्मा बग्गे काळजी आशिल्ले निमित्त तांणी पुराय म्हाका ह्या हिंदू धर्मा खातीर आमी सक्कड ಒಟ್ಟು जावका ಆಮೇಲೆ समाज सदृढ जावका म्हळेले एक भावनेर सक्कडाने प्रितीन वसुदैव कुटुंबकम तशी आमी ಒಟ್ಟು जावन ह्या हिंदू धर्म ओरका म्हळेले एक इच्छ दवरनो एक प्रबल इच्छ दवरनो आमी हे साकार करच्याक प्रयत्न केला. ताका तुमगेले सहयोग केन्नाय आसूं का. तशीची आतां डेली संस्कार शिबिरांतू नित्य प्रार्थन शिकोवच्या आयिल्ले वैष्णवी जीवन तांणी वयर येवका. हांव पुराय जाणांक नांव सांगता मातृवृंदाले आनी पुराय येवन डेली चेडूंक सेशन्स काडटा आशिल्लेची तांकां पुराय तुमी पुराय एक चपाळे रुपारी धन्यवाद दिवका. वैष्णवी जीवन आनी गंगा प्रार्थना आनी सरस्वती प्रार्थना शिकयले रूपा हेगडे राजेश रेखा येवका. भगवद्गीत शिकयले गायत्रेकान येवका. मागीर संत निरूपणे ह्या इतले संतांगेल निरूपण बरयले चित्रका ती कारण अशोत येऊ जातना तिगेल कसं की हेल्थ प्रॉब्लमा निमित्त तीन पुराय संतांगेल निरूपणे बारी चंद कोण बरोवन दिलेले. ह्या पुराय आमी कोरका जाल्यार एक म्हयनो फुडें करची पुराय तयारी केला. हांतू हाजी मागशी मस्त जनाल सहकार आसा. तांगेले टायम दिवन मस्त स्टडी केला. ताजे निमित्त हे कार्यक्रम इतलो चंद जाला. मागीर निवेदितक्का तिणे समर्थ रामदासजी आनी शिवाजी महाराजाल बग्गे निरूपणे भारी चंद कोण बरोवन स्किट करयले. घोर कुंभार तुमी आतां पळयला भक्तीन कशी घोर कुंभाले घोराले भक्ती कशी आशिल्ली म्हण सांगून कॅप्टन प्रभमाई तीण येवका फुल्ल चेडूं पुराय दोळे उद्दा काडता आशिल्लेची त्या पळयतना भक्ती परमावश सगळाल भितरी कळटा कितलो मटा भक्तीन तीण शिकयला म्हणून. सती सखूबाई माया मुखार येवका एक एकल्यान मुखार येवका. मायानं इतले चंद कोण भक्तीन सती सखूबाईल्या करतना हांगा रुक्माई देवाले फूल पडले म्हण सांगता असते. सगळाले भक्ती हांतू दिसता. संत तुकाराम ह्या स्किट्टाक निरूपणे ह्या कलयले आಮೇಲೆ ವಂದನಕ್ಕ येवका वयरी. मागीर वीणक्कान येवन काणी सांगिले. पंढरापुरा दखून येवन प्रसाद पावला काय आजी ते आयकतना आमकां तितलो खुशी जातास की देवान पुराय रितीरी आमकां अनुग्रह केला म्हण अंतू दिसतास. मागीर योग शिकयले गोकुलनाथ शणै माम आनी वंदना तांणी येवका. भारी चंद कोन एक वार इतलो श्रद्धेन भक्तीन तांणी शिकयला म्हळ्यार चेडूंक मस्त जन पेरेंट्सान सांगले की तांकां कॉल करून तुमी आनी योगा शिकोवका आमकां म्हण सांगून हे रजेर पळय चेडूवाल एनर्जी कशी बर्न कोर येता म्हणून कितले लायक विषय शिकोय येता म्हण आनी पुरे शिकयला. मागीर भजन डेली आतां संतांगेल भजन मंगळा भट्ट हांणी शिकयता आशिल्लेची भारी उमेदेरी शिकयला. तशी ललितक्का आनी रुपा पै आनी अमितक्का हांणी पुराय भजन चेडूंक शिकयला. तुमकां गोतच चेडूं 5 मिनीट बसोचे कितले कश्ट म्हणून इतले दीस आमी एक 3 गंटो सकाळी मागीर सकाळी 9:45 स्टार्ट जाल्यार 4 गंटो तरी हांकां पुराय ह्या विशय शिकोवचे. तांगेल ಒಟ್ಟು आमी गम्मत मस्त केला देवाल दयेन. मागीर गेम्स आमकां पुराय चेडूंक खेळोवच्या करवीन बाप येता आशिल्लो. याशे कसं तो पायट पेपर येता आशिल्लो ताणें आयली की सकट चेडून तागेल मागशी टन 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 म्हण धांवता आशिल्लेची. अरविंद बाप्पा कयसलेर येवका. आनी निर्मलक्कान नामदेव कीर्तनी डान्स शिकयले भारी चंद कोण चेडूवान नृत्य केला. मागीर कवितक्कान अबीर गुलाल ह्या डान्स शिकयला. मागीर पूर्णिमा भंडारकर हांणी कर जोडुनी
ह्या डान्साक सन्न चेडवांक घेवन शिकोवचें कितलें कश्ट म्हण तुमकां गोत आसा. एक स्टेप शिकयतना अनेक कडेन पळयताची बट बारी चंद कोन करयला. आनी टीना मॅडम त्यांनी वेडा वेडा रे पंढरी मागीर वृंदान तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल येऊ का वृंदा मागीर भारती आनी विद्याकान MC पुराय रेडी करच्याक पुराय हेल्प केला येऊ का. आनी हार्मोनियम प्रभ माई तिणें येऊ का. आनी नळिनकान येऊ का. मागीर आमकां आजी चेडवांक पुराय ड्रेसअप केलें सुमा पंडीत हांणी येऊ का. प्रतिभा राव सकाळी चेडवांक चंदुकोर न्हू खेळोवचें मागीर तांकां शिस्तू शिकोवच्याक प्रतिभा राव येत आशिल्ली. मागीर आशा भट्ट हांणी येवन काणी पुराय सांगला. गीतक्का आनी हेमान येवन पुराय चेडवांक सुदारसिला. सकाळ दखून सांजे तरी तांणी देवस्थाना भायर वचना तशी नाक जालेले करना तशी काही पळना तशी मस्त केअर घेतला चेडवाले गीतक्का आनी हेमान. आनी फूल एक दीस फूल घालतूच कार्यक्रम केलेले ताका गायत्री प्रभून येवन धन्यवाद स्वीकार कोरका. मागीर आयच्या कार्यक्रमाक वॉलंटरीली बाल अण्णा आमकां एवरी टायम येवन तो फ्री ऑफ कॉस्ट कॅमेरा आनी फोटो शूट काण वता. ताका देवान लायक आरोग्य आयुश्य दिवका म्हण मागूंक येता. मागीर सुधीर रेडिओच्या नेत्यांनी आमकां मस्त उण्यार रेकॉर्डिंग कोन्न दिलेल्याक तांकांय मस्त धन्यवाद. आनी शैला आनी दिक्षान येवन जय भवानी जय शिवाजी डान्स शिकयलाक तांकांय धन्यवाद. सन्न चेडवान येवन आमकां मस्त हेल्प केला. तशी शिबीर साकार जावका म्हण जाल्यार तुमगेले पुराय जाणाले सहकारू आशिर्वादू आनी केन्नाय सपोर्ट आसका म्हणून हांव तुमगेले सगळ्या लेगी मागूंक येता. जय भवानी. मागीर आमगेले ओट्टू रेकॉर्डिंगा आयिल्ले शैला अनंतू आनी करुणा MC हाका पुरो एडिटींग केलेले. शोभी कೈ असल्यार येऊ का. वेलकम डान्स शिकयले शोभीन. MC केलेले वैष्णवी कुडवा बारी चंद कोन MC केला येऊ का वैरी स्टेजार. आनी शरण्याने वैर येऊ का MC केलेले शरण्याने वैर येऊ का. तबला अभय भट्ट बारी चंद कोन तबला वाजिला. आमेಲೆ शिबिरात चाललो चंद कोन केला अभय भट्ट येऊ का. शशांक शणै निरूपणे वाजिलेले येऊ का देवा कೈ असल्यार येऊ का. अशी मस्त पुराय चेडवान मलगडन मागीर आवसून पुराय आमकां सहकार कोरून ह्या शिबीर भारी चंद रितीर चलोवन व्हेला. तशें हांव सगळ्यांक कृतज्ञता मस्त धन्यवाद. बोलो भारत माता की. वीर वेंकटेश महाप्रभु की. स्वयंवेंद्र तीर्थ स्वामी महाराज की. सुधींद्र तीर्थ स्वामी महाराज की. जय श्री राम. जय जय श्री राम.